लय्‌लय् पतिकं छम्ह छम्ह 10 महाविद्याया द्यः पुजा याःगु झ्वलय् थ्व महिनाय् श्री त्रिपुरा भैरवी द्यःयाथाय् चापुजा याःगु दु। श्री 10 महाविद्या भक्तिभाव परिवारया ग्वसालय् यलया बालुखाय् दुगु त्रिपुरा भैरवी द्यःयाथाय् पल्वल अष्टमी खुन्हु चापुजा जूगु खः। भैरवी मां धाइम्ह थ्यंम्ह मां कि गु समस्त ब्रह्माण्डय् अखिल नारी, नारीत्वया समुच्च रिप्रेजेन्टेटेड यानाच्वंगु भैरवी। झीगु छेँय् हर नारीके भैरवी तत्त्व तन्त्र माध्यमं स्वया वनीबलय् तन्त्र माध्यमय् व भैरवी मां 10 महाविद्याय् छम्ह मां, उच्च स्तरीयम्ह मां। व मांनं व द्वारा हर दशकय्, हर दशक तक, दशक माने 80, 90, 90, 100, अन थाय् तक पिरियडय् मांपिसं जेनेरेसनय् चेन्ज जुइपिं झी फुक्क नारीतय्त एकदम अज्याःगु प्रकारं शक्ति बीकी। गु नारी मदय्क संसार चले जुइ हे मखु। झी मिजंत धइपिं जस्ट मिजं, तर सारा संसार थ्व गुलि नं दायित्व, घर गृहस्थी इत्यादि सुनां चले जुइ धाःसा भैरवी, भैरवी मां हे उलि महत्त्व। आः तन्त्रया आधारं धायेबलय् थुके धाये ज्यू नं दु, धाये मज्यू नं दु, मखु ला। अय्‌जूगुलिं आः थ्व पुजा धकाः धइगु चिज भैरवी मांनं साउथ साइड माने, माने दक्षिण साइडं वइबलय् गुलि नं चाहिँ नि कालत, गुलि नं म्वाःमदुगु चिज झी प्राणीतय्त समस्त काल तक ज्वनीगु किसिमं अन उखे वइ जूगुलिं भैरवी मांनं दक्षिण भागय् च्वनाः समस्त झी फुक्कसितं चाहिँ नि रक्षा। अले मन्त्रय् छु दु धकाः धाःसा भार्यां रक्षतु भैरवी। भैरवीं पहिला सुइत रक्षा याइ धकाः धाःसा भार्या धइम्ह श्रीमती। झी जीवनय् नर नारी, नारी एक अलग अस्तित्व, उइत महाशक्ति, सरस्वती, भगवती, लक्ष्मी धकाः धयादिल। व स्वम्हं चाहिँ नि उ पिरियडय् भार्या धइम्ह श्रीमतीके व प्रतिष्ठित याःगु। व भार्या छेँ स्वइ, मचाखाचा स्वइ, श्रीमान स्वइ, गुपिगु स्वइ, व फुक्क भैरवी। व भैरवी मांयात पुजा यात धाःसा तन्त्र विधि या यन्त्र विधि, मन्त्र विधि छुं नं मेन चाहिँ नि शुद्धता पुजा यात धाःसा श्रीमान रक्षा जुइ, मचाखाचा रक्षा जुइ, स्वयं थः हे भैरवी जुइ, लक्ष्मी जुयाः फुक्कसितं कल्याण। उगु हे ज्याझ्वलय् वंगु चैत 9 गतेनिसें चैत 16 गते तक बालुखाय् जूगु श्रीमद्देवी भागवत महापुराण नवाज्ञान महायज्ञय् ग्वाहालि याःपिन्त कदरपत्र पात्र पुञ्जली द्यःया पुजारी अमरराज शर्मा राजोपाध्यायं लःल्हानादीगु खः। थुगुसी दश महाविद्याया पुजा वइगु असोज 6 गते लाःगु दु।